श्रुतसेनाय च राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः नमो दुन्दुभ्याय च हरण्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिणे च शुधिमते च नमस्तीक्ष्णे शवे च युधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च मध्याय च नमः च नीप्याय च नमः सूत्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च भट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नम ईध्र्याय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च आर्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय च लाद्याय च नमः शष्प्याय च फेन्याय च नमः सिगत्याय च प्रवाक्याय च राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः नम इरण्याय च प्रपथ्याय च नमः किगोशिलाय च क्षयनाय च नमः कवर्तिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमस्तल्प्याय च केक्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागोसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हृत्याय च नमो लोप्याय च लप्याय च नम ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशज्याय च नमोपगुणमानाय च भिक्षते च माक्षिदते च प्रक्षिदते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागो हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्येभ्यो नमो निर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः इन्द्रापे अन्धतस्पते दरिद्रन्नीललोहिता येषाम् पुरुषाणामेषाम् पशूनाम् माभेर्मा रोमो येषाम् किञ्चनाममतो रुद्र शिवा तनो शिवा विश्वाह भेषजे शिवा रुद्रस्य भेषजे दयानो मृडजीवसे इमागो रुद्राय तमसे कपर्दिने क्षरद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वम् पुष्टम् ग्रामे अस्मिन् अनातुरौ रुद्रो तनोमयस्कृभिक्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छञ्जयोश्च मनुराजये पिता तदश्यामतव रुद्रप्रणीतौ मानो महान्तमुदमानो अर्भगम् मानवुक्षन्तमुदमानौक्षितौ
मानोपथेः पितरं मोदमातरं प्रियमानस्तनुवो रुद्ररीरिषः स्तोके तनये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेधुरीरिजः वीरान्मानो रुद्रभामिदो वधीर्हविष्मन्दो नमसा विधेमते आरात्ते गोग्ध उत पूरुषघ्ने क्षरद्वीराय सुम्नमस्मेते अस्तु रक्षाजनो अधिजदेव प्रोह्यथा जनः शर्म यच्छद्विवरः सदङ्गर्दसदयुवानं मृगन्न भीममुपहत्नमुग्रौ मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निव बन्धुसेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तुपरित्वेषस्य दुर्मतिलखायोः अवस्थिरा मघवध्यस्तनुष्वमीर्भस्तोकायतनयाय मृडया शिवो नः सुमना भव परमे वृक्षायुधन्निधाय कृत्तिं वसान आचरपिना कम्बिभ्रदागहि विकिरदविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगो हेतयोऽन्यमस्मन्निव बन्धुताः सहस्रधा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्याम् तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्वसे अस्मिन्महत्यर्नवेऽन्तरिक्षे भवाधि नीलग्रीवा श्रीकण्ठा शर्वाथः क्षमाचराः नीलग्रीवाश्रुतिकण्ठा दिवगो रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखादः कवर्तिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनानो ये पथाम्पथिरक्षर ऐलवृदाय व्युतः ये तीर्थानि प्रचरन्ति सृगावन्तो निषङ्गिनः एतावन्तश्च भूयागोसश्च दिशो रुद्रामितस्थिरे तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यान्तरिक्षे ये दिवेशामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदेशेर्दशो देशेर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते न मृणयन्तु देयन् विस्मो यश्च नो द्वेषितं वोजम्भे दधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनौ उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सुरवोषधेषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनौ उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनौ उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनौ उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सुर ओषधेषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु एते सहस्रमयुतं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे यज्ञस्य मायया सर्वानवयदामहे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरतिरुद्रो मा विशान्तकः नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि शिवो ॐ
ॐ अग्ना विष्णु सजोषधेमा वर्धन्तु वाङ्गिरः नैर्वादेभिरागतौ वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसदिश्च मे धीतिश्च मे कृतश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे बाणश्च मे व्यानश्च मे शुश्च मे चित्तञ्च मे आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मोजश्च मे सहश्च मे आयुश्च मे जराज मे आत्मा च मे तनोश्च मे धर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे इष्ठञ्च मे आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे भामश्च मे वश्च मे म्भश्च मे देवा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुया च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे वशश्च मे तुषश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे दृश्यमानञ्च मे सूक्तञ्च मे सुहृदञ्च मे वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुखञ्च मे सुपथञ्च मरुद्धञ्च मरुद्धिश्च मे क्लिप्तञ्च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे सदिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे लयश्च मर्तञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातिश्च मे दीर्घायुत्वञ्च मे मित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे दूषा च मे सुदिनञ्च मे ऊर्च मे सूनृता च मे पयश्च मे रसश्च मे हृदञ्च मे मधुच मे सख्यश्च मे सपेतिश्च मे कृतिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रञ्च मे औद्भिद्यञ्च मे रयश्च मे राजश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूजश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिश्च मे कूजवाश्च मेऽन्नञ्च मे क्षुच्च मे व्रीहजश्च मे यवाश्च मे किलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मधुराश्च मे प्रियञ्जवश्च मे नवश्च मे श्यामकाश्च मे निवाराश्च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे शीर्षञ्च मे त्रपश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे आपश्च मे वीरुधश्च मवौषधयश्च मे कृष्णभक्ष्यञ्च मे कृष्णभक्ष्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्ताम् वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्धश्च मे हेमश्च मे इतिश्च मे गतिश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे अश्विनो च मे इन्द्रश्च मे मरुदश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे ऊर्ध्वा च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धिपतिश्च ममुपागुंसश्च मे अन्तर्यामश्च मे इन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च मे आश्विनश्च मे प्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थे च मे आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे रुद्रग्रहाश्च मे दिग्राह्याश्च मे इन्द्राग्निश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वदीयाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हार्योजनश्च मे मे परिहिश्च मे वेदिश्च मे धिष्ठिजाश्च मे क्षुदश्च मे जमजाश्च मे ग्रावानश्च मे स्वरवश्च मे उपरवाश्च मे धिजविनेद मे द्रोणकलधश्च मे वायव्याञ्च मे पूतभृक्ष मे आधवनीयश्च आग्नेत्रञ्च मे हविर्धानञ्च मे गृहाश्च मे हृदश्च मे पुरोणाचाश्च मे पचदाश्च मे वबृधश्च मे स्वीकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्वरीरङ्गुलयोदिशश्च मे यज्ञेन कल्पन्तामृच्च मे सामज मे स्तोमश्च मे यजश्च मे दीक्षा च मे तपश्च मे अर्धश्च मे व्रतञ्च मे होरात्रञ्च
त्रयोर्वृष्ट्या बृहद्रथन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् भाश्च मे वत्साश्च मे त्रिविश्च मे त्रिजवी च मे दित्यवाच्च मे दित्यौही च मे पञ्जाविश्च मे पञ्जावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्यौही च मे पस्थवाच्च मे पस्थौही च म उक्षा च मे वसा च मरुदभश्च मे वेहच्च मे नड्वाञ्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां पानो यज्ञेन कल्पतां ज्ञानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतागुश्रोत्रं यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाक् यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पताम् ॐ एका च मे तिस्रश्च मे पञ्चच मे सप्तच मे नवच मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रथमश्च बीजश्च क्रतुश्च शुभश्च मूर्धायव्यश्नयश्चान्द्यायनश्चान्द्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडादे महोर्मनुर्यज्ञनेर्बृहस्पतिरुक्था मदानि जगोषद्विश्वे देवासु उक्तवाच पृथिवीमातर्मामाहिगोषेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवदेन् देवेभ्यो वाचमुद्यासगोषश्रोषेण्या मनुष्येभ्यस्तम् मा देवावन्तु शोभागे पितरो न मदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्ति